एक जनी के पति प्रदेश में बाड़े। हाँ हाँ बार बार समय देते रहे। खिचड़ी में कहले कि घरे आ जाए। खिचड़ी में ना आइले ना कहले जे फागुन में एकदम पक्का आ जाए, विश्वास करो। हाँ हाँ फागुनों में ना आइले। हाँ ए ललन भैया हाँ तब तक ले चैत आ गई। चैत जब आई तो औरत बड़ा फेरा में पड़ल बड़ी। बाड़ी मन में विचारत तरी कहत तरी का भाव लागल भाव लगता हो। इंतजार करत तरी खोजत तरी राजा भैया कहत तरी का अरे जो होते में नैना अरे पीरा गईले ए चैत में बलमुआ अरे ना आइले चैत में बलमुआ जो होते में नैना पीरा गईले चैत में बलमुआ ना आइले चैत में बलमुआ में बलमुआ ना आइले चैत में बलमुआ ना आइले कह तरीका आम मजो रहिले महुआ भइले कच्चा नारो कहाँ रही गइले परदेसिया हमार हो। आम मजो रहिले महुआ भइले कच्चा नारो कहाँ रही गइले परदेसिया हमार हो। तरीके महाराज का हम करी हमरा बुझाते नहीं खे कोनो के फेरा में पड़ल बड़े कि का बात बा की वादा करत रहे लेकिन आवत नहीं खन काहे तू लहरी पिया भइल बेदरदी काहे तू आवत नहीं खा हमरा बुझाता काहे तू लहरी पिया भइल बेदरदी सरदी पिता दिहलया गइले गरमी आर से जिया पर निंदिया हमरो
कहतरी से दिया पनी दिया हमरा ना आइले ए चैत में सजनवा ना आइले हो चैत में सजनवा हो चैत में सजनवा